सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ईरानी जनरल कासिम सुलेमानी के अमेरिका ड्रोन हमला में मार गिरौलक। बगदाद एयरपोर्ट भीर ई हमला में सुलेमानी के साथे 8 लोग मारल गेलन। ईरान के लोग सुलेमानी के हीरो कहा हलन त खोमैनी ओकरा बाहुबली कहा हलन। ईरान में 3 दिन के शोक रखल जाए। ईरान अमेरिका से बदला लेवे के बात भी कह रहा है। ई हमला के बाद पूरा दुनिया में तेल, सोना और चांदी के कीमत बढ़ गेलक। साथे साथे युद्ध के खतरा भी बढ़ गेलक है। रूस, चीन और फ्रांस ई हमला के विरोध कैलन है। जोधपुर में सीएए के समर्थन में आयोजित रैली में गृह मंत्री अमित शाह कहलन विपक्ष से वो बहस करे लेल हमेशा तैयार हत। साथे साथे गृह मंत्री राहुल बाबा के संविधान पढ़ेला भी कहलन। उ चुटकी लेत कहलन कि संविधान के इटैली अनुवाद भी उ राहुल बाबा के दे सका था। 5 जनवरी से समूले देश में बीजेपी सीएए के समर्थन में अभियान चलौतक, जेकर अगुवाई अलगे अलगे शहर में अलगे अलगे भाजपा के नेता करतन। पाकिस्तान के नानकाना साहेब गुरुद्वारा पर स्थानीय लोग जम के पत्थरबाजी कैलन। भीड़ ये भी कह रहा हल कि गुरुद्वारा के नाम गुलाम अली मुस्तफा कर देवल जाए। भारत निंदा कैलक है। कल जुम्मा के नमाज के बाद देश के अलगे अलगे कोना में सीएए के खिलाफ प्रदर्शन होए। राजस्थान के 6 गो बसप्पा विधायक कांग्रेस में शामिल हो गए। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन राष्ट्रपति रामनाथ कोविंद के साथे मुख्यमंत्री केजरीवाल से मुलाकात कैलन। उ झारखंड में दिल्ली के तर्ज पर शिक्षा और स्वास्थ्य के मॉडल लागू करे के बात भी कहलन। कांग्रेस सेवा दल सावरकर पर एगो पुस्तिका प्रकाशित कैल, जेकरा में सावरकर के खिलाफ आपत्तिजनक टिप्पणी कैल गेलक है। सावरकर के पोता रंजीत सावरकर राहुल गांधी और सेवा दल के खिलाफ अदालत जाए के बात भी कह रहलन है। सूडान के सेना के एगो विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में 18 लोग के मरे के खबर है। चीन के बर्फ से जमल नदी में ड्रैगन नौका दौड़ के आयोजन कैल गेल, जेकरा में 18 गो टीम भाग लेलक। ऑस्ट्रेलिया के जंगल में लगल आग से घिरल लोग के बचावे लेल हेलीकॉप्टर से रेस्क्यू ऑपरेशन कैल गेल। बोधगया के कालचक्र मैदान में 29 से 31 जनवरी तक आयोजित कैल जाए बौद्ध महोत्सव। किसान मजदूर मोर्चा मगध उत्तरी कोयल नहर चालू करे लेल अनिश्चितकालीन धरना पर बैठ गेला। भारत के पहला महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले के जयंती जगह जगह पर मनावल गेल। एकरा में कुशवाहा ठाकुर वाड़ी गया जी में भी इनकर जयंती मनावल गेल। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के साथे पहिलका T20 match कल गुवाहाटी में खेलल जाए। सभे के नजर ओपनर शिखर धवन पर रहा। भारतीय गेंदबाज बुमराह कहलन कि मलिंगा उनकरा यॉर्कर का कुछो न सिखौलन है। हैदराबाद में रोहित शर्मा के नाम पर बने वाला स्टेडियम के शिलान्यास करल गेल। ई अवसर पर रोहित शर्मा भी उपस्थित रहलन। और जहाँ तक मौसम के सवाल है, 1-2 रोज और मौसम गड़बड़ रहे के उम्मीद है। आसमान में बदरी, जगह जगह बूंदा बूंदी भी हो सका है। ठंडा बढ़त, अपने सब बच के रहता थे। और चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।